स्वस्थ होहू, मस्त होहू संगवारी हो। मैं भी बढ़िया हूँ। तो संगवारी हो, आप मन थंबनेल देख के तो समझ ही गए होहू कि आज मैं हा कौन से टॉपिक में मतलब वीडियो लात हूँ आप मन के बीच में, है ना। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज के अनुसार म पहली बार जब ककरो घर में कोई मेहमान जाथे, तो वहाँ तो खातिरदारी अच्छा से करे जाथे, बरा पूड़ी खिला के। आप मन तो पहली वाला वीडियो में देखे हो, है ना। फिर घर जाए के टाइम कौन सा भेंट देथे संगवारी हो, तो आप मन ला मैं वीडियो में दिखात हूँ कि हमन घर आए हन तो हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज के अनुसार हमन ला का गिफ्ट, का भेंट करिस हवय केसर सीजी ब्लॉग दीदी ह, तेन ला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। तो बने रहा वीडियो में कंटिन्यू। हाँ, आज के वीडियो में आप मन के बीच में आए हूँ कि हमर छत्तीसगढ़ में जब कोई ककरो यहाँ जाथे पहली बार मेहमान बन के, तो वहाँ का भेंट दिए जाथे संगवारी हो, तो आप मन के बीच में मैं शेयर करने वाला हूँ कि मैं यूट्यूबर दीदी के घर गे रहे, केसर सीजी ब्लॉग के घर, तो वो ह मोला का भेंट करिस हे संगवारी हो। हमन तो जल्दबाजी में मतलब वीडियो नहीं बना पाए हन भेंट करिस ओखर, लेकिन मोर पास ओकर भेंट ह यादगार के तौर में हे संगवारी हो, तो मैं ओला आप मन के बीच में शेयर करना चाहत हूँ कि दीदी मोला हमर छत्तीसगढ़ के नियम के अनुसार का गिफ्ट दिस हे संगवारी हो। ऐसे तो बहुत जगह मतलब जाबे ककरो भी घर मेहमान बन के अभी के टाइम में तो गिफ्ट वगैरह पैकिंग करके दे देते हैं। तो हमर छत्तीसगढ़ में नियम है संगवारी हो, लड़का ला लुंगी देथे और लड़की लेडीज ला का दे जाथे, साड़ी। तो मोला केसर दीदी ह दे हवय संगवारी हो साड़ी, या मोर हस्बैंड ला दे हवय लुंगी। तो दीदी ह हमन ला कइसना साड़ी दे हे संगवारी हो, आप मन ला दिखात हवं मैं ह। बने रहो वीडियो में कंटिन्यू। तो देखा संगवारी हो, एकर अनपैकिंग मैं कर रही हूँ। तो दीदी हमन ला यही साड़ी ला दे हे संगवारी हो, देख सकते हो आप मन, जब मैं पहली बार ओकर घर गे हूँ संगवारी हो, तो दीदी हमन ला यही साड़ी ला दे हे, बहुत सुंदर है संगवारी हो, एकदम सिल्क सॉफ्ट। मोला तो बहुत पसंद आइस ए साड़ी ह। आप मन ला बैक कैमरा से एक बार जरूर दिखाऊँ संगवारी हो, काबर कि ये साड़ी के डिजाइन, कलर सब मोला बहुत पसंद है संगवारी हो। देख सकते हो आप मन ह, बहुत ही सॉफ्ट है, सिल्क है, देख सकते हो, है ना। तो दीदी मोला इतना सुंदर भेंट दिस हे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। इतना सुंदर साड़ी गिफ्ट करिस हे संगवारी हो, मोला बहुत बहुत अच्छा लगत हे ये साड़ी ह, एकदम सॉफ्ट सिल्क। ऐसन कलर की साड़ी मोर पास एक भी नहीं रहिस संगवारी हो। केसर दीदी धन्यवाद मोला ऐसन साड़ी गिफ्ट करे बर। अब पहने के बाद सुंदर दिखूं कि नहीं, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, ठीक है। तो दीदी के साड़ी बहुत सुंदर है संगवारी हो। तो हमर छत्तीसगढ़ में जब भी कोई मेहमान जाथे नवा, तो ओला हमन साड़ी देथन संगवारी हो, लेडीज मन ला। हमर छत्तीसगढ़ के खास नियम है, खाना में ऐसे डालथन, पैकिंग वैकिंग करे वाला नहीं दवन। तो दीदी ह मोला दिस हवय, खान में डालिस हवय, लेकिन उतना जो हमन जल्दबाजी में रहेन तो ओखर वीडियो नहीं बना पाए हन संगवारी हो। और दीदी मोला सच में बहुत अच्छा साड़ी, ये ब्लाउज कपड़ा हरे संगवारी हो साड़ी के, देख सकते हो आप मन ह, मैं खोल डरे हूँ। और ये हरे पटकू, देखा, लुंगी, लुंगी, लुंगी। हमर छत्तीसगढ़ में लुंगी भेंट करे जाथे संगवारी हो लड़का मन ला। तो मोर हस्बैंड जी ला लुंगी भेंट करे हवय और मोला साड़ी। तो हमर छत्तीसगढ़ में यही नियम है संगवारी हो, जब भी पहला मेहमान कोई भी हमर घर में आथे, लेडीज जेंट्स, तो ओमन ला हमन साड़ी लुंगी दे के मतलब घर आदर करथन संगवारी हो। मतलब जब घर जाथे उतना जरूर ओमन ला साड़ी और लुंगी ओखर खांध में डालथन। हमर छत्तीसगढ़ के एक महत्वपूर्ण नियम यही हरे संगवारी हो। तो अगर वीडियो पसंद आइस होही, हमर छत्तीसगढ़ के नियम पसंद आइस होही, तो वीडियो, छत्तीसगढ़ के रिवाज बहुत बढ़िया रिवाज हरे संगवारी हो। गिफ्ट वगैरह नहीं देके साड़ी और लुंगी दे जाथे संगवारी हो, वो भी खांध में डाले जाथे। तो दीदी मोला इतना सुंदर साड़ी और गिफ्ट करिस हे, मोर हस्बैंड ला लुंगी, तो मोला बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। ये दीदी के साड़ी ला मैं पहन के भी आप मन ला कभी दिखाहूँ, ठीक है। संगवारी हो, केसर सीजी ब्लॉग के ननद, ओ ह मोला अपन खास कीमती तोहफा ला मोला दे हे संगवारी हो। आप मन ला दिखात हवं मैं ह, आप मन गेस करो कि अपन खास, अपन पसंद के चीज, इसे का चीज ला मोला दे हे संगवारी हो। मैं वहाँ गे रही हूँ तो संगीता ह, आप मन गेस करो एक मिनट, फिर आप मन ला तो दिखाऊंगी। तो देख सकता संगवारी हो, संगीता ह अपन जिगर के टुकड़ा गन्नू जी ला मोला दे हवय संगवारी हो कि भाभी लेग जा एला, भले पुराना हवे भाभी, लेकिन मैं तोर लिए संभाल के रखे रहे इतना दिन से, ऐसे बोलत रहिस हवय संगवारी हो। तो अपन गन्नू जी ला मोला दे हवय संगवारी हो, संगीता ह अपन जिगर के टुकड़ा, सबसे कीमती, अपन संभाल के रखे रहिस इतना साल से, वो गिफ्ट ला मोला दिस हे संगवारी हो। तो देख सकथव संगीता के गिफ्ट कैसे हे, बताहू आप मन हा, बहुत सुंदर हे ना। मोला दे दे हवय एला संगवारी हो। अब बोलत रहिस हे, जा भाभी लेग जा एला। अब कितना दिन तक के, साल तक के जतन के रखबे, मैं देखत हव। तो संगवारी हो, एला तो मोला अलमारी में धर के रखे ल पड़ही लगत हे। काबर कि लइका मन के कोई भरोसा नहीं है, खेल खाल दिही, चीत कुदक दिही, है ना। अब एला मोर जान दे हवय संगीता हा, तो एला तो मैं संभाल के रखूँ, है ना। तो कैसे गिफ्ट हा बताओ आप मन, संगीता मोला कितना सुंदर गिफ्ट दे है ना।